जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं हा अभी कुछ हमार छत्तीसगढ़ के बारे में बात करना चाहत हूँ और मोर गांव ती के बारे में बात करना चाहत हूँ संगवारी हो। फिर से एक बार तगड़ा वाला माहौल बनने वाला है, काबर कि हमार गांव पास जो रेदा खामी है, वो जंगल में भी संगवारी हो लोहा के पदार्थ मिले है, लोहा मिले है, पता चलत है कि लोहा मिले है। और वहाँ रोड बनना चालू हो गए संगवारी हो। और अभी तक कोन खनवात, ये सब चीज ला कोन करत, पता नहीं है। और बाद में पता चलही, आप मन ला आगे अपडेट देहूँ, काबर कि अपन जंगल के ही रक्षा के लिए भाई, है नहीं। और संगवारी हो, मोर गांव से कवर्धा से कम से कम 40 किलोमीटर अंदर है। और वहाँ भाई अभी लोहा मिले है, लेकिन रोड बने बहुत चालू हो गए है, प्लस गाड़ी वाड़ी चलना चालू हो गए है भाई। अभी 2 दिन हो गए, बंद हो गए है। तो संगवारी एक बार ये वीडियो देखो। संगवारी हो, कैसे लगिस वीडियो कमेंट करके बताहू, और प्लस का स्थिति हो तेन ला कमेंट करके बताहू। हमार जंगल अब बचने वाला नहीं है भाई छत्तीसगढ़ में। अभी संगवारी हो 2 दिन हो गए बंद कर दे हे ओला। अभी जाके पता चलही कि का होत है, अभी बाद में पूछताछ करना है। अब काबर ए रोड ला बनात हे कि एमन हो सकत हे, अभी तो कुछ कंफर्म नहीं होए है कि मैं कह नहीं सकूँ कि बना सकते ही हैं, लेकिन बस बतात नहीं है। एखर हिसाब से लगत हे कि संगवारी हो इहें कुछ ना कुछ तो है। जैसे पता चलही संगवारी हो अपना अपडेट करहूँ आप मन ला। अउ हमार जैसे कि अभी हसदेव जंगल है, अउ ए डहार सीमेंट फैक्ट्री वाला खैरागढ़ छुरिया गंडई वाला जिला वाला है कांड, अउ डहार अभी संगवारी हो 2 दिन हो गए बंद कर दे हे ओला। अभी जाके पता चलही कि का होत है, अभी बाद में पूछताछ करना है। अब काबर ए रोड ला बनात हे कि एमन हो सकत हे, अभी तो कुछ कंफर्म नहीं होए है कि मैं कह नहीं सकूँ कि बना सकते ही हैं, लेकिन बस बतात नहीं है। एखर हिसाब से लगत हे कि संगवारी हो इहें कुछ ना कुछ तो है। जैसे पता चलही संगवारी हो अपना अपडेट करहूँ आप मन ला। अउ हमार जैसे कि अभी हसदेव जंगल है, अउ ए डहार सीमेंट फैक्ट्री वाला खैरागढ़ छुरिया गंडई वाला जिला वाला है कांड, अउ डहार रायगढ़ वाला कांड है, मतलब पूरा जंगल ही काटत है सरकार ह। अउ पूरा खतम है यार, मतलब छत्तीसगढ़ ह पूरा खतम हो जात धीरे धीरे। अउ अपन खुद के हक के लड़ाई लड़े लगी हमन ला। अउ खैरागढ़ छुरिया सीमेंट वाला खुद की देखो पूरा जनता एकता होके लड़िस हे, जैसे आपो मन लड़ो संगवारी हो एकता होके पूरा माहौल बना के। आज के लिए संगवारी हो इतने ही काफ़ी है, और आगे अपडेट मिलही जल्दी जरूर जरूर बताहूँ संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मिलथन संगवारी नेक्स्ट ब्लॉग में और नेक्स्ट अपडेट में।